लड़दे दिक्खे। बोलो सच्चे दरबार की। पर सुन लेओ कि एह् सब कुछ इत्थूं वास्तै कमाई होआ दी ऐ। इक चीज साढ़े कन्नै जानी ऐ, ओह् बी कमाई करी लेओ। बोलो सच्चे दरबार की। ओह् केह्ड़ी चीज ऐ जेह्ड़ी साढ़े कन्नै जानी ऐ? ये सारा कुछ तो इधर रह जाएगा। ये जो मेरे साथ आज 20 लोगों की टीम है, कोई मेरे साथ नहीं जाने वाला। ये धोखा दे देगा मेरे को, दे देगा ना धोखा? इन्हें पक्का धोखा देना मिगी। तुम भी पक्का, दे, 2 मिनट दे, ये भी धोखेबाज है, तुम भी धोखेबाज है, तुम भी धोखा देना मिगी। बड्डा धोखेबाज ते एह् ऐ, एह्। लेकिन इ'नें मिगी सारें केह् करना, कल्ले, गुरु जी, इ'नें मिगी जाना ते ऐ, लेकिन कल्ले छुड़ियै आई जाना वापस, कल्ले छुड़ियै आई जाना मी वापस। पर एह् कोई मेरे कन्नै जाने आह्ला नहीं ऐ। अगर मेरे कन्नै कोई चीज जानी ऐ, ओह् केह्ड़ी ऐ पता तुसी? बोलो मेरे कन्नै। ओ राम, राम, राम बोलो, राम, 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 राम बोलो, जय सिया राम। बोलो सच्चे दरबार की। मजा नहीं आया? ये चीज जानी है मेरे कन्नै, ये तुंदे कन्नै भी जानी है, तुंदे कन्नै भी जानी है। एक बार सारे बोलिए दस्सो मिगी, एक मिनट, तुसें सारे बोलिए दस्सो। राम, राम, राम। गुरु जी, सारियां भैनां बोला दी, पर इक नहीं बोला दी है। बुलाचै ओह्दे कोला? नहीं, तुस आखो ते बुलाचै, माता बुला ओह्दे कोला। सारियां बोला दियां, ओह् की नहीं बोला दी मेरी भैन? राम, राम, राम। हुन मैं ओह्दा, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। गुरु जी, मैं ओह्दे कोल कोल पुज्जी आं, हल्ली बी नहीं बोला दी ऐ ओह्। हुन मैं नुहाड़े कोल कोल पुज्जी आं, हल्ली बी नहीं बोला दी। हुन मिगी दिक्खा दी ऐ, आखा दी, "मोया, तुआं जा।" हुन दूरा इशारे करा दी, "मोया, उद्धर जा, इद्धर नहीं आया।" बोलो, राम, राम। एक मिनट। अच्छा, तुस कौन डरा दियां? एक मिनट, एक मिनट। तुस कैसी डरा दे? एक मिनट, हुन राम राम बंद करो। तुस कैसी डरा दे? एह् पिछले कल्ले जगराते दी गल्ल ऐ। पिछले जगराते च मैं बोला दा ते इक नहीं बोले भैन। तुस बोला दे हो ना, पर ओह् नहीं बोला दी ही। गुरु जी सुनो, ओह् नहीं बोलै, एह् ते बोला दियां ना, ओह् नहीं बोलै। मैं कोल गेआ, आखदी, "मोया, इक मिनट, माइक ओकड़ा पासै कर।" माइक ओकड़ा पासै कीती कंचन जी। आखदी, "कि'यां बोलां? ओह् जेह्ड़ा पिच्छे बुड्ढा बैठे दा कुर्सी पर, मेरा सौह्रा, ओह्दा नांऽ राम ऐ। कि'यां बोलां?" और मैं आखेआ, "भैने, एह् ओह् राम नहीं ऐ जेह्ड़ा खट्टा पर बौंह्दा ते जां कुर्सी पर बौंह्दा। 100 बारी आखदा, 'ए कुड़िये, चाह् लेआ, चाह् लेआ,' है, एह् ओह् नहीं ऐ। एह् ओह् ऐ जेह्ड़ा पूरी सृष्टि दा पालनहार ऐ, प्रभु श्री राम जी।" दोनों हाथ ऊपर सीधे, जय जय श्री राम। ओ राम, राम, राम बोलो, राम, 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 राम बोलो, जय सिया राम। मन्नो वाले किश नहीं। Thank you. बोलो सच्चे दरबार की, सच्चे दरबार की, जयकारा शेरां वाली दा। अज्ज इक मिनट दे बाद, अज्ज क्या? भैया, मेरे को आ रहा। अच्छा, अच्छा। बोलो सच्चे दरबार की, सच्चे दरबार की। बोलो सच्चे दरबार की। आओ, इक दो भेंट, ओह्दे बाद जोत जगाइए ते अगली बार मेरा छोटा भरा कुमार रवि, जोरदार ताड़ी ओह्दे वास्ते लगाओ। इक बड़ी देर दी फरमाइश ऐ। अच्छा, कृष्ण भजन। अच्छा, अच्छा, कृष्ण भजन। कृष्ण भजन सुनाने जी। आओ, पैह्लें ओह् सुना लैने। बोले सच्चे दरबार की। राधे राधे। श्याम मिला दे। बोले सच्चे दरबार की। और एक कृष्ण भजन, ओह्दे बाद इक फरमाइश ऐ, ओह् बी सुनावांगे। अच्छा, मैं ज्यादा कुछ नहीं थुआढ़े कोलों चांह्दा, लेकिन अज्ज मेरा इक भजन रिलीज होया ऐ, प्लीज रिक्वेस्ट। मेरा अज्ज इक भजन रिलीज होया वैष्णो माता दा, ते मैं चाह्न्ना तुस सारे जने अपना आशीर्वाद देना मिगी। दिक्खोगे? कौन कौन दिक्खे? इक, दो, तिन्न, चार, पंज, छे, सत्त, अट्ठ। सारे दिक्खोगे? फोन है ना, जां झूठ मारा दे? फोन है ना सारे कोल? पक्की गल्ल ऐ? Thank U. फिर सारे जने दिक्खना। और मिगी सवेरे पता लग्गेआ कि मनोए आह्ले दिक्खेआ भजन, मनोए दा कमेंट होना चाहिदा थल्ले। बोलो सच्चे दरबार की। आओ। हो नी मैं नच्चना, हो नी मैं नच्चना श्याम दे नाल, हो नी मैं नच्चना मोहन दे नाल, नी अज्ज मैनू नच लैण दे। हो नच लैण दे, नी मैनू नच लैण दे। मथुरा दे विच छोटू बसदा, मथुरा दे विच छोटू बसदा। ओ मेरा सिर दा डबटड़ू खोल गया। मथुरा दे विच छोटू बसदा, ओ मेरी दही वाली मटकी फोड़ गया। मटकियां फोड़े नाले बड़ा, मटकियां फोड़े नाले बड़ा वे सतावे, मेरा सिर दा डबटड़ू खोल गया। ए मटकियां फोड़े नाले बड़ा वे सतावे, मटकियां फोड़े नाले बड़ा वे सतावे, मेरा सिर दा डबटड़ू खोल गया। पंज सत्त सखियां पानी लेवण चलियां, ए पंज सत्त सखियां पानी लेवण चलियां, पंज सत्त सखियां पानी लेवण चलियां, ओंदे चांदियां दे मटके फोड़ गया, ओंदे चांदियां दे मटके फोड़ गया। ओ मटकियां फोड़े नाले बड़ा वे सतावे, मेरा सिर दा डबटड़ू खोल गया। मथुरा दे विच छोटू वसदा, मथुरा दे विच छोटू वसदा, मेरी दही वाली मटकी फोड़ गया। मटकियां फोड़े नाले बड़ा वे सतावे, मेरा सिर दा डबटड़ू खोल गया। बोलो सच्चे दरबार की। ये भजन मेरा आने वाला है, ये भजन मेरा रिलीज होना है, लेकिन मैं अपना नहीं सुनांदा। आओ, ये सुनो। हो नी मैं नच्चना। ताली हट बजाइए। राधे राधे।